याद दे दी क्या करो तो दे او تا په اخیره وویل اوس وخو وایا या कलीवालो गुली पान कळादा यदा एकली पार रान कळादा काली बतल तरफ कवीना चोक पे जुता पचे जीना وا یو بل وایا माडल नसतदाय जोडदा दाल जडोटी नानो जोडदा सबोर दिकेत कवी ख्वास या किराया गाडी 50 चिचाय कडी यदा सिटाने दिए तंग या पचे नाच बाय पचांग या कलपशेचे वते वीना चे चोक पे जुता पचे जीना कलीवालो गुली पान कळादा यदा एकली पार रान कळादा काली बतल तरफ कवीना चे चोक पे जुता पचे जीना चे चाय कडी दी पंजुना यदा जय दी मंजुना चे कलवर गाठे यारनना तर पोरेचे उजी लकागना या पहार कलीचे या डेर दी सवारी नसता दोप तेर दी या से पजुल वही आरनाना या सडी जल वारता या ग्राना या गली वालो गुली पान कळादा यदा एकली पारा रान कळादा काली बतल तरफ कवीना चे चोक पे जुता पचे जीना बोला Las badi uzil pezuna, polare panchare siteruna, evra jeve valu palmar, ya guli uragde sapan motar. Ya مټی نه ya daya maya mashera, ya orse starai madera. Tes khutla nasil mejina, che chok pe juta pache. خطر دی پوره وا دا غدا نور خو نه وای بس دی بس دا ته